सिंध धरती जे सदा मलूक शाइर अब्दुल मनान मरहम जूं लाज़वाल सिटूं जिन सिटनि जी चूंड कई आहे पिरी प्यारे दोस्त ज़ाहिद हुसैन शोरे। हवा ख़ामोश थी वेंदई मणनि जी माठ मारींदई असां खां पोइ पिरी पंहिंजे इन्हनि चपनि जी माठ मारींदई। मयारूं सॼी सिंध पई ॾींदई किनारनि जे उदासियुनि जूं ही दरिया ख़ामोश थी वेंदई पोइ इन्हनि दुबनि जी माठ मारींदई असां खां पोइ पिरी पंहिंजे इन्हनि चपनि जी माठ मारींदई। जॾहिं चाग जे रस्तनि तां गुज़रंदे हेकिलो दिलबर तॾहिं घेड़नि घटनि चारनि ऐं उन्हनि गसनि जी माठ मारींदई असां खां पोइ पिरी पंहिंजे इन्हनि चपनि जी माठ मारींदई। जॾहिं का राति सियारे जी मरम सिजके सॾे वठंदी अङण ते हेकिलो हूंदे दिलबर पोइ पंहिंजे घरनि जी माठ मारींदई असां खां पोइ पिरी पंहिंजे जिन चपनि जी माठ मारींदई असां खां पोइ पिरी पंहिंजे इन्हनि चपनि जी माठ मारींदई इन्हनि चपनि जी माठ मारींदई।